अरे लौठी चलत हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाय घाम परे नहीं, तब झूम लागे, बइठे डोकरी सुरताय बर। उत्ते बइठे, अउ काला सुरताहूं, अब तो मरेच बर हे कहि फेर रेंगे ल धरे। त नजर बाग में कमलावती सेज बिछा हे फूले फूल के गेट में। अउ फूले फूल से सेज तक लेगे हे, अउ थारी धर के खड़े हे गा, लोटा म पानी धर के। जइसे डोकरी आइस हे, गोड़ ल धोए लग गे डोकरी के। डोकरी ल तिजरा झकोरे रहा, डर हे। बा, अब गोड़ धोवा चलत हे भगवान। बोकरा ल झलोक पुरथे, गोड़ ल धोथे कहा डोकरी। हे नी, पूजवन परही कहिके गोड़ ल धोइस अउ चोआ चंदन लगइस तहन बस, अब बंदन संदन लगत हे, दाना चबही अब। अइसे कहि डोकरी ल डर हे ददा। अब आरती उतारिस गा, आ ना दई कहि। अब भियां म रेंगे डोकरी हा, ये में रेंग ना दई, ये में, ये तोरेच बर ए। डोकरी कहा, भियां म रेंगहूं तभो पूजवन परही, फूल में रेंगहूं तभो पूजवन परही। बा, चंदन गुलाल तो होगे भगवान। अब जही अउ छक ले दिही दुखही, मोर लइका ल मरइया कोन होथस कहिके, कहि डोकरी जी पोट पोट करत गा। जइसे पलंग में बइठ दई, अइसे कहिस अउ मढ़ाइस ना, का खाबे किहिस गा डोकरी ला, का खाबे किहिस तहन डोकरी कथे, अई मैं तो छक ले दिही कहत रहेंव दई। ये तो जहर महुरा वाली तइसे लागथे, वो कहीं खाय दिही तिही म डारही तइसे लागत हे। काजू किसमिस दिस, एक गिलास दूध, कथे बस इच में डारे होही भगवान। अउ काजू किसमिस ल खाय सवाद नइ पाय डोकरी। खा ना दई गा, अब खात हों बेटी, खात हों कहा लीले गा। डर हे ते सवाद पाही, ले दूध ल पी, कथे बस इच में डारे होही भगवान। ओमे डारे रहतिस त तो मारतिस, एक गिलास दूध ल पी डारिस, काजू किसमिस ल खाइस, ओतकी जुवार कमलावती चरण ल पकड़ लिस गा डोकरी के माँ। हम आते भवसागर में मोर बालक नइ आहे, तेला होते साठ मार दूं कहिके, पांच थारी मोहर के सेती लालच में आके, अइसे कहि चरण धरिस अउ रोए लग गे कमलावती। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। कि और मेरा कोई नहीं माँ, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ मुझे आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। रोए लगे, रोइस तब तो डोकरी घलोक आंख में आंसू आगे, बेटी, मोर मन में पाप नइ हे रे, वो मन मोर पेट में छुरी टेका दे रिहिसे, नहीं कहिते त मोला मार देतिन, अउ दूसरा सुइन कर तोर लइका ल घलोक मरवा देतिन। बेटी, मैं तोर बेटा के प्राण बचाए बर हव केहे हों, मोर मन में पाप नइ हे बेटी। सही सही कथस दई? कथे भगवान के कसम हे बेटी, मैं तोर जचकी करवाहूं अउ तोर लइका सही सलामत तोर कर सौंपहूं। सही कथस दई? कथे हव। हव बेटी, मोर मन में पाप नइ हे। मैं जच्चा अउ बच्चा दोनों के रक्षा करे बर सुइन काम करत हंव, ओकर मर्डर करे बर सुइन काम नइ सीखे हंव बेटी। अइसे किहिस नी, तब तो कहे लगे, ले दई, हव। अइसे किहिस तहन उठिस, तब कहे लगे, हव। कमलावती दई कथे, काय डोकरी दई? वो दे रहे तेला अउ दे बहिनी, हम कहीं डारे होही, कहीं ठिकाना नइ पाएन किहिस गा। हे नी? अई काजू किसमिस ला कथस वो? कथे, हव। मैं ते के झन रथों दई, इंचे रहे रह, इंचे खा, इंचे रह। नहीं बेटी, राजा का राज रांड़ी कुकरी कथे, कुकरी छेमरी ल तोपे ल लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डोकरी खाइस पीस आराम करिस, अउ संझाती होइस त घोड़ा ला भेजे लगे, भैया जा, हे नी, डोकरी दई ल अमरा के आबे, अउ घर ल देखे रहबे, कहीं दर्द उपक जही तिही जाबे। पशु पक्षी मन रद्दा में एक घांव रेंगथे तेला नी भुलाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? अभी हाथी उत्पात मताइस हे, 15 दिन ले इधर जातिस, उच रद्दा में फेर आथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? शेर हा एक घांव जे रद्दा में गुजर गे, त नी आही कहि भोरहा मत रह, उच कर मत रहिथे। एक घांव बांच जावे, बांच जावे, वो फेर लहुटथे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो उनकर गति, वो जे रद्दा में रेंगे रहिथे, में अउ वही वापस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते जा ना अभी चंडी में भालू करा, वो भालू जे कर ले लहुटे रहे, वो कर फेर जाही वो। हे नी? उच कर रबे त फेर सपेटा परबे ते। पशु मन ओ रस्ता ल नी भुलाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे 8 महीना, 9 महीना, 10 महीना, अउ 10 महीना होय तब प्रसव हो गे गा। घोड़ा देखिस तब तो दौड़े लग गे। डोकरी घर जा खटखटाइस, घोड़ा ल देखिस, डोकरी समझ गे, बा, दर्द उपक गे हे, तइसे लागथे। अइस आके देखिस त उहाँ दर्द हे, त भगवान के आराधना करत हे। रात दिन जेकर मन साफ हे, हे नी, संस्कारवान हे, त वो माता ल दुख नी होय। अउ एक बात अउ बतात हों, जे माता गर्भवती हे अउ माता के शरीर फूलत हे, कई प्रकार के कष्ट आथे ना, त समझ जाओ लइका हे ते दुष्ट आत्मा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक तो माता का आचरण ठीक नहीं हे, एकर सेती ओला कष्ट मिलत हे। हाँ। अउ गर्भवती हे, ओ समय अच्छा गुजरत हे ना, त समझ जाओ बालक हे ते संस्कारवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रसव आगे, एका प्रगट राज दुलारा, एक प्रगट राज दुलारा, एका प्रगट राज दुलारा, एक प्रगट राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा, एक जनम राज दुलारा। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पुत्र पैदा आगे, अति सुंदर। हाँ, लड़का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदो, मैं लइका बनात, आँखी मूंदो न वो। नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 दुमरी जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो लइका ए। ए दे, लइका के मुड़ी, लइका के हाथ, ए लइका के गोड़, अब सूट पहिरे हे लइका। ए दे, ए लइका के गोड़ ए, ए लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? नी रहे ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए नी, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, कन्या, हाँ, कमलावती के पुत्र आगे अउ डोकरी नहा खोरा के लइका सौंप दिस, ए दे बेटी तोर पुत्र। अई वादा ल पूरा कर दे दई। कइसे करहूं बेटी, मोर मन में पाप नहीं हे, ए ले तोर बालक। अब एला पालन पोषण चुप्पे करबे, हे नी? हाँ, ते अउ मैं जानन, त ते कइसे कबे? कथे, मैं अइस अउ गिस कहि दूं। हाँ, बेटी, एला चुप्पे पालन पोषण करबे, लइका के प्राण संकट में हे। शिव जी कर सुता दीन, अउ वो तो पढ़े लिखे रहय, कुमारी खोलिस पंचांग, अउ पंचांग खोलिस हे, हाँ, विचार करिस कोन दिन, कोन तिथि, नक्षत्र में पैदा ले हे, खोल के देखिस त लइका दिव्यात्मा हे, पहिली जनम में का रिहिस वो हा, बुध देवता, चंद्रमा के बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जनम में, हाँ, हे नी, दूसरा जनम में का बनिस? अभिमन्यु, अर्जुन अउ सुभद्रा के बेटा। हाँ, 16 साल बर आय रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तीसरा जनम में, हे ना, कमलावती गर्भ से जनम ले हे, शिव जी कृपा से। एकर नाम कमल नारायण होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम कमल नारायण होही। एकर नाम कमल नारायण होही। ये लइका के नाम कमल नारायण होही। अउ चुपे पालन पोषण करबे बेटी, त पलना बांध दे, घोड़ा के मुंह में बागन ला चबा दे, अउ घोड़ा ल बताय, "देख तोर भांचा हे भैया," कहे, घोड़ा खड़े हो जाय, चिहो हो, फर फर कहे। हित अनहित ल पशु पक्षी जानथे ना। अउ घोड़ा बागन ह मुंह म चाबे रहय तेल तीरे, पलना डोलत हे, लइका झूलत हे, अउ माता लोरी गात हे, झूलो ललना, झूला झूलो ललना, झूलो ललना, झूला। ताली ल बजावो, सबो झन तो माता हो का? कइसे? हाँ? सबो झन माता मन लइका आ जाथे नहीं तो गाना गाए के छुट्टी मिल जाथे ओला। जवान बहू आय ते थोरे गाना गाही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल टप ले धरही अउ छत में चघ जाही। त टुरा नी जाने रे नी। कइसे कथस वो? कथे नहीं, वो लइका ल खेलात हों। वो लइका ल नी खेलाय, वो ददरिया जमात हे। गाय के आदत हे, कइसे करही? तब कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण। कोनो नहीं जाने रे नहीं माने। कइसे तुंहर डहर छुट्टी हे का? इंग्रेज मन के ठेका हे भजे के, सब ल भजना हे दाई हो। जहाँ बइठो सब ताली बजाओ, जोरदार। तब कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण के। काया माया मा जम्मो भुला गे। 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 नाथ नारायण के, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे नहीं जाने, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण के। कोनो नहीं जाने रे नहीं माने, गीता अउ रामायण के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल रान के आठे पाठे परवरिश करे लग गे। डोकरी जाके कहि दिस, अइस अउ गिस रानी दई, मोला मारे के जरूरत नहीं परिस के। अब मारेच नहीं हे, तउ काला मोहर देबोन किस। ओमन तो बेईमानी में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुंहर मोहर बर नी मरत हंव रे, तुंहर रोना परे हो किस। वो तो लइका जी गे, है नी? सुंदर पालन पोषण करत हे माता, है नी? उही पढ़ाए लिखाए लग गे ओला गुप्त रूप से। हाँ, माता पहली गुरु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमन माता पिता मन संस्कार ल नी देबो, त लइका कइसे बने बनही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बनाना पड़थे। कई झन माता मन गलत बोलत हे त ओला मनाच नी करे, हाँसथे, कहीं गलत शब्द बोल दिही तेला हाँसथे, देख ना, देख ना, कइसे कहात, उसने बढ़ही, अब बाढ़ही तहन तोला ठेंसही वो। नानचन गलती ल ओकर सहमति करे तहन वो बढ़ जाथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन उसने रहय गा छोकरी, ओकर नाव रहय फगनी। फगनी? इहाँ होही तेकर पाँव परत हन भई, ओला नी कहत हन। फगनी नाव के रहय, वो छोकरी के आदत रहय गा। कहीं ओकर दई बूता तियारे, एदे ल अइसे कर डारते बेटी, नी करन तो कहय वो। करे, लेकिन उसने कहय, हमन नी करन तो, है नी, फेर कहय, ये दे। एकर उसने झन करहू कहे, त हमन तो मानबेच नी करन, नी करन तो कहत हे। ये काकर लइका ए मन हवे? चारा सन, बोइर सन मन बने नी, उठ के नी बइठिन का? उठो। रसगुल्ला ल खा ले हो, इहाँ तमाशा करत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक झन तो ध्यान मग्न हे का वो? हाँ, ओकर हो गे ना? हाँ, ये मन बाँचे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काय? उ तीर के मन नी खेदो, यहाँ करके मन खेदे नहीं का? अब आथे त उधार के मन नी खेदतिन का, तय मन हाँ, हाँ कहाथे मन। अउ मन कोन जानी, जान देन दई, हमर डहर थोरे आथे कहे। अब वो तीर के मन खेदतिन भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। वो छोकरी के आदत रहय, कहीं बात कहय, ओकर माती हम नी करन तो, अइसे कर डारते बेटी, नी करन तो, करे बर करे गा, लेकिन आदत रहय। अब वो लड़का तय होगे, शादी होगे, अब शादी होइस त ले लई, अब ले लई तब वो दूल्हा ल समझाइस गा ओकर सास ह, लड़की के दई ह। हाँ बेटा, कथे काय? हाँ तो बेटा, हाँ दूल्हा ल कहे लगे, देख बेटा, मोर बेटी मुरही पोट्टी हे, उसने समझाथे सब झन, नी सिखोय तेल सिखोबे। हाँ, अउ सब आदत अच्छा हे बेटा, एके ठन आदत खराब हे किहिस गा। वो दूल्हा डउका ल पसीना छूट गे ददा, कोन जानी ददा काय आदत ना काय आदत खराब हे कर। एके ठन आदत खराब हे। वो दूल्हा कथे, त काय आदत खराब? एला तियारबे भर मत बेटा, ए दोकहिन तियारबे तेला नी करे, नी करन तो कथे। अब ले भाई नी तियारहूं किहिस गा। अब ले गे ओला गंवन लेवा के। अब गंवन लेवा के गिस तब तो भादो के महीना आगे ददा, हे नी? सावन बरसा बरसथे, सावन के भादो अउ सावन के बरसा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन आयो रे, बरसा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे। सब ला बजाना हे। ये अब्बड़ दिन के गाना हे डोकरा मन के, हे नी? अभी नी चले ये गाना, बहुत दिन हो गे। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, जय हो। बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। गड़ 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 बदरा गरजे, चम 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 बिजली हो। बोई बोई चलथे फुहार, सावन आयो रे, जय हो। बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सावन आयो रे, बरखा लायो रे, बोई बोई चलथे फुहार। सुंदर फुहार चलत रहय, सावन भादो के महीना, त भादो में तीजा आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जइसे तीजा के समय आइस ना, त एके झन ओकर ननद ओकर भौजी कथे, हाँ, जा न वो नोनी लेवा के लान लेबे, पहिली आठे ल माने अउ तीजा ले जाए, आठे रोटी ल धरे हो। अउ नंदिया रहय बीच में गा, नंदिया ल नहाकी ततका रहय ओकर भाई गिस त। अब जइसे गिस हे खटखटाए लग गे, ये नोनी, ये फगनी, हे ना, आई भइया, तइसे लागथे दई कहिके मुंह ढांकी, गोड़ही लोटा म पानी निकाली, पांव परे लग गे। मइके किरहा कुकुर नोहय, हे नी, वो कुकुर जही नी, तेला चिन्ह डारथे माता मन। आई हमर मइके के या किरा गे हे बहिनी, हे नी। भई ये पांव परिस, आया भइया आया, मोटरा ल दी तहन जान डारिस, बा तीजा चले ला हे भइया। कहाँ हे छोकरा? कथे नौकर लगे हे भइया, वो शाम के आथे। हाँ, चाय पानी पिए, भात खाई। हाँ, त ले बहिनी तोला तीजा ले बर आए हूँ, हे नी? अब अभी तो तीजा दू चार दिन हे, त एक काम करहू, दोनों झन आ जाहू। अब दमांद छोकरा एके झन कहाँ रही, रांध के काला खाही, ऊंचे मानबो सबो झन परिवार तीजा। अब मैं जात हूँ कि, अरे त रात भर नी रुक जात भइया, वो नी आए हे, कथे नी रुको। अब बहिनी तोर भौजी गरू गाय ल बांधे बर असकटाथे। नी सके, मैं जात हूँ। अइसे किहिस अउ निकल गे गा चार बजे। जइसे नंदिया ल नहाकिस हे, दिन बुताहा घर में पहुंचिस, सब जब ठोकिस पानी ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा आगे। हाँ, अउ रात के वो आइस ना, ओकर घर वाला हा कमा के तहान, हाँ, गोड़ हाथ लगड़े के जान कहाथे, आई, हमर भाई आ रिहिसे। अरे, त रोके नी रहते, नी रहा कि, त कइसे आ रिहिस? तीजा ले बर, अउ काली हम तीजा जाबो। अइसे किहिस तहान तो, हाँ, कहे लगे, कहाँ तीजा जाबे उहाँ? इहाँ सब हमरो बहिनी बेटी हे। तोरे बहिनी बेटी, हमन नी जाबो। पहिली तीजा हे, सबके बेटी बहिनी आही। आई वो जाबो, आई वो जाबो। सुतही परही दोनों कनाई हों रही। माता मन के उसने आदत हे, कहीं लेवाय कोई नहीं तो अच्छा सुतत हवे तब की जुआन कोचाक देथे। आई वो लेबे, आई जाबो, त ओकर आई हों रबे, धुन सुतबे परबे कथे। असकटा जथे त ददा मन कथे, तोर मुंह टार, ले डारबे काली कंझट झन करके। कइसे? मनई डारही, ले बिहनिया ले दूं तोर कपड़ा लत्ता ल जोर, जाबे उधार तोर मुंह टार कही। उसने किहिस ग कपड़ा लत्ता ल जोर, वो रात भर नी सुते। ते कहि देन काली तोर मइके जाबो कही, वो कतका जुआन पोहाय कही। अउ तीजा वाली मन तो अउ नी सुते। काली हम रात दूं कबे नहीं तो रात भर खोजही कते करे रे गुड्डू के चड्डी हे कहे। वो सब ल जोरदार ही। तागा। वो रात भर नींद नी परे। हमर गांव म ला, तुमन सुतत हो, हमन का जात। हमर गांव डहार कहा। पूरा कपड़ा लत्ता जोर, कतका जुआन पोहातिस, आन दिन 8 बजे उठही, तो दिन 5 बजे उठ जाही। चाहा पानी, भोजन पानी सब, 8 बजे बस हे नहीं। हाँ, 8 बजे जाना हे तो 7 बजे तंगई चलना, कतक जाने ते हा, हमन तैयार हो गए हन ते हा कहे। हई, अउ तोला तोर काम हे, कहीं जाना हे त तोर तो लकर धकर, मुड़ कान करबो त तो जाबो, अइसे कहे। अउ मइके जाए बर मुड़ कान नी तोरे ददा, बांध ले। मइके तो ऊंचे नी करबो, मुड़ ला ढांके रबो। अइसे। ता गा तैयार हो गे, चल। अउ आइस गा, ते पूर आय रहा ददा, नंदिया खड़ भर, तो रात भर पानी गिरे रहा, खलबल, खलबल। त वो पार के भैंसा ये पार छेका गे रहे गा, अउ भैंसा चरत रहा। हाँ, देखत हस का, अब कम पूरा रतिस, छाती भर ते नहका देतेंव, ये तो बढ़त हे पूरा, कहाँ जाबे, भइगे मत जा। अइसे किहिस तान उही कर बइठ गे गा। सबके बेटी बहिनी तीजा जात हे, हमला लेगत नहीं हे, घुसिया गे के फेर फटफट करही। त भैंसा ल देख डारिस ओ, त अपन गाँव भैंसा ल नी जानिस, ये दूसरा गाँव भैंसा हे। टोरिस गा बड़े जान सटका, अउ मारिस भैंसा ल कोर्रा में एक कोर्रा। भैंसा चरत रहे ते देखिस, "ओए," किहिस गा भैंसा। "ये बबा, ये दूसरा क्षेत्र में आ गे हंव, तब मार परत हे," किहिस ओ। है नी? अउ जधरंग ले नंदिया म कूद दिस, त कतको पूरा रहा, बइला भैंसा मन नहाक जथे ददा। तर तर, तर तर भैंसा नहाकत हे, ये फगनी बइठे रहा, तेला कथे, "जाबेच रे?" कथे, "हव।" "त तोर झोला झंका ल छोड़, अउ जाव भैंसा पूछी धर नहाक जाबे," किहिस गा। ये प्राण ल नी देखिस दुखही तीजा जाय बर। वो भैंसा जात रहा तेकर जवान पूछी ल धर डारिस गा। अउ गर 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 भैंसा जात हे, है नी, 50 किलो पूछी में लटके। हाँ, बने मध्यम धार तक बने गिस, मई धार में गिस, तहन भैंसा झेलात हे अइसे। लफ लफ होइस त, ओतका बड़ भैंसा झेलात हे, ते पूछी वाली बाँचही गा। फेर बुड़े, फेर निकले, फेर बुड़े, फेर निकले, उबुक चुबुक नहीं गा। हाँ, ओला देखिस त एकर मया, भाई नावा नेवा नहीं, नहीं। अउ पहिली तीजा जात हे, अउ भरे पूरा म उसने उबुक चुबुक होत हे, त मया कइसे नहीं लागे? ओला झन केहे रहा हे, मत तियारबे कहिके, तियार परिस गा। बने भैंसा के पूछी ल धरे रबे वो फगनी, अइसे किहिस गा। ओकर तो आदत रहे दुखही के। नी धरन तो किहिस गा। वो भैंसा के पूछी ल छोड़ दिस, 50 किलो के भैंसा ल हल्का हो गे। भैंसा सर के नहाक गे, ये मई धार में बोहात हे ददा अइसे। हाँ, का करे? ये छोकरा पाछू डहर ले जझरंग ले कूदिस अउ डुफलत डुफलत गिस गा अउ मई चुंदी ल धरिस ओकर। ओकर तो जी खिसिया रहा रात भर के आइयों में। कइसे? अब आबे करिस ते पूरा म मत जा किहिस, तब अपन भैंसा पूछी ल धर डारिस। अउ धरिस डारिस त ओला कार छोड़तिस, ओला अउ छोड़ दिस। अब मई चुंदी ल धरिस अउ निकालिस, ओकर गुस्सा अतका अगिया गे, बगिया गे, गुंगवा के भभक गे। अगिया गे, बगिया गे, गुंगवा के भभक गे गा। नी सकिस ओहा, वो खड़ में निकालत ले नी थेमिस गा ओहा। अतका पानी म आइस नी, तहन चुंदी ल धर रहिस तेला खड़े करिस, निहारिस, अउ भदा भद शुरू करिस वो नंदिया भीतरी। हव, अउ नी धरन तो भका भक दिस, अउ नी धरन तो कबे। वो दू तीन मुक्का परिस नी, फगनी कथे धरबो न तो किहिस, हाँ। अइसे का आदत कइसे? अब परथे तक सुधरथे कई झन मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तब पूरा अटाई त ओला तीजा लेगे ददा। त अइसने कई झन के आदत हे, अइसने कर ना वो कथे, हमन नी करन तो भज ना दाई। दिन भर भजत रहो, पांच पांच मंडली होगे, हमन ठेका ले हन। कई झन के आदत रथे, त ताली ल बजाओ, भजन होथे तब आगे बढ़थे कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। श्री राधे गोविंद भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। भज मन श्री राधे। ये बात है, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। कमल नारायण ल उहाँ पालन पोषण करत हे अभिमन्यु पहिली जनम में चंद्रदेव बेटा, है नी, बुध देवता रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा जनम में भगवान कन्हैया के भांचा अभिमन्यु बने रिहिस, सुभद्रा अउ अर्जुन के पुत्र। तीसरा जनम में विक्रम चंद्र राजा अउ कमलावती के ओकर पुत्र बने हे कमल नारायण, फूल के बरोबर। हव, लइका खेलत हे, हव, घोड़ा ममा कहा ओकर भांचा हे, हव, तोर भांचा हे भइया कहा, घोड़ा खड़े हो जाय, चिहों, फर, फर। ओला पलना ल चाबे हे, ढुलात हे, है नी, लइका खेलत हे, माता आनंद हे, अउ संझा बिहनिया डोकरी जाय, सुन डोकरी से के चुप रे बा। एती दर्द शुरू हो गे दोनों झन, रानी कांसावती अउ कांसावती के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दूसरा के लइका ल मारे बर सोचबे त तोर प्रसव थोरे बने ही। दर्द उठही तब तो बलाय ल गिन गा। ए सुन दई कथे, काय? चल वो बड़े रानी मन दर्द भोगत कथे, रहा, चाहा वाहा पीबो तब जाबो। ऊंचे नी पीबो। ए दई, ए ददा कहत रही, तिहां चाहा पीबो दुख ही। हम पीबो तब जाबो की। आराम से डोकरी पीस अउ आराम से रेंगे गा। चल ना वो जल्दी रेंग, कथे, तोरे कहे ल रेंगबो, हपट के गिर जाबो तोर काजे। अब गिन उहां दर्द भोगत रहा, डोरी बांधो, ए खंभा ल ओ खंभा डोरी बांध दो की, ये डोरी बंधाय तिसने, अउ डोरी बांध दिन, अउ रानी मन ल कथे, चलो एला धर अउ रेंग। हाँ, एला धर अउ रेंग कहाय, काला रेंगे ददा, जे नी सकन कहाय, फटाफट दिख गा डोकरी ह। चल धर अउ रेंग। सुइन मन, हाँ, सुइन डोकरी मन मारथे। डॉक्टर मन घलो फटाफट देथे। मरे जी एक बेरा म कइसे तमाशा थोरे करत रहे। फटाफट दिस गा। दासी मन रहत हे कथे, डोकरी बदला चुकात हे बहिनी कहात। काबर ओकर पेट में छुरी टेकाय रहे। हाँ, फटाफट दे, चल धर अउ रेंग। रेंगिन गा, आय हो। काकरो बालक ल मारे बर ते सोचबे त प्रसव बने थोरे अही। बड़ा कष्ट से प्रसव होइस, आइस त दो पुत्र इंकरो मन के। हाँ, राजा प्रसन्न होगे, तोर पुत्र आगे महाराज, दोनों रानी के पुत्र आय। बड़े रानी के आहे ते, छोटे रानी के आहे ते नी जाने। बड़े रानी अउ मंझली रानी के पुत्र आइन ना, ते मन सुंदर नी रिहिन हे। हाँ, जेकर आचरणे खराब हे, वो सुंदर कइसे हो सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर पंडित देवता ल बलाइन अउ विचार करवाइन, एकर नामकरण करना हे महाराज। राजा घर के उत्सव हे जी। हाँ, राज राज के राजा निमंत्रण में आहे, उत्सव मनाय लग गे। पंडित देवता विचार करिस, तब बड़े रानी आशावती के ओकर बेटा के अक्षर निकलत हे सु अक्षर, सु। अब मंझली रानी कांसावती के ओकर पुत्र के नाम निकलत हे दू अक्षर। त का नाम रखबो महाराज? कथे एक झन के नाम सुकुल साय, एक झन के नाम दुकुल साय। सुकुल साय अउ दुकुल साय। अउ ओकर नाम कमल नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुकुल साय, दुकुल साय होगे, राजा बाड़े आठे पाठे बढ़े लग गे। कमल नारायण बड़े, छोटे रानी के बेटा बड़े, तेला अपने पढ़ाथे कमलावती, नजर बाग में। उहचे खेले घोड़ा सन में, अउ माता अउ डोकरी दई बस अतकी ल जाने हो। अब एती, एमन बाढ़ही तहन स्कूल में भर्ती कर दीन गा। त राजा के बेटा ही कहे, गुरुजी मन नी माढ़े। हाँ, विश्राम कहाय त अपने मन सावधान रहाय। अउ कैप्टन बने रहाय ना, अड़हा मन। गुरुजी मारतिस त सूली फांसी मिलतिस, राजा घर के उसने तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंबर एक पाठ गधा रिहिन एमन। ए दे, आठे पाठे बढ़े लग गे, तब उही समय कुंभ के मेला होइस। उज्जैन शहर में मेला होथे, कुंभ मेला, हे नी, 12 साल। अउ कुंभ मेला होइस, त गांव के मन सब चले लग गे, कहाँ? मेला चले जात हे। तहूँ जाबे, महूँ जाहूँ।